आदिवासी अंतर्राष्ट्रीय नृत्य उत्सव ले पहिली संस्कृति मंत्री अमरजीत भगत बड़का कार्रवाई करत विभागीय संयुक्त सचिव उमेश मिश्रा ल करिस निलंबित। घोर लापरवाही, अनुशासनहीनता अउ उदासीनता बरते म करिस कार्रवाई। नियमितीकरण के मांग ल लेके बीते 63 दिन से प्रदर्शन करत स्वास्थ्यकर्मी मन राजधानी के सड़क म कफन ओढ़ के करिन प्रदर्शन। पुलिस प्रशासन एफआईआर दर्ज करे के दिहिस चेतावनी। कोरिया विकासखंड सोनहत अउ भरतपुर म प्राथमिक अउ पूर्व माध्यमिक शाला स्तर म 136 अतिथि शिक्षक के करे जाही भर्ती। 30 अक्टूबर तक कर सकत हे आवेदन। बिलासपुर मल्हार नगर पंचायत के सीएमओ ह टेंडर प्रक्रिया ल लेके नगर पंचायत अध्यक्ष अउ पार्षद मन ऊपर बंधक बना के धक्का मुक्की, गाली गलौज कर जान से मारे के धमकी देहे के लगाइस आरोप। थाना म केस दर्ज। मुख्यमंत्री बघेल के सख्त निर्देश के बाद एक्शन मोड म नजर आत हे राजधानी पुलिस। रायपुर एसपी प्रशांत अग्रवाल के निर्देश म शहर के चार छोटे-छोटे हुक्का बार अउ कैफे म आधा रात के पुलिस दिहिस दबिश। हुक्का अउ नशा के सामान करे गइस जब्त। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना के अंतर्गत रायपुर जिला म च्वाइस सेंटर के माध्यम से निःशुल्क आयुष्मान कार्ड बनवाए जा सकत हे अब 31 अक्टूबर तक। पहिली 30 सितंबर तक करे गे रिहिस निर्धारित। छत्तीसगढ़ म चार नवा जिला के पुनर्गठन म काम होइस शुरू। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग ह सक्ती, मोहला मानपुर अंबागढ़ चौकी अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के सूचना राजपत्र म करिस जारी। चौथा प्रस्तावित जिला मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर म होही देरी। महिला सब इंजीनियर सोनल जैन ह रायगढ़ जनपद पंचायत बरमकेला म पोस्टिंग के दौरान कांग्रेस विधायक प्रतिनिधि अरुण शर्मा ऊपर गलत वैल्यूएशन करवाए के लगाइस गंभीर आरोप, इंकार करे म करिस छेड़छाड़। उत्तराखंड म फंसे दुर्ग भिलाई के सब्बो 55 यात्री लहुटिन सुरक्षित। मुख्यमंत्री भूपेश बघेल के जताइन आभार, कहिन मिलिस त्वरित सहायता, बड़का आपदा से बांचे म दिखिस खुशी। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।